एगो और बड़ी अच्छा गाना गेल एगो का 500 गाना हिट बा मार्केट में। अभी सब अपन हिट गाना गावतन। एगो और अभी हमर गाना आई रहल कि मारी जब छापरा सिवान के अदब के तू भगबू समान के कि हवे चंपारण के लोग चैंपियन सीतामढ़ी शिवहर में दूरे लालो सियन कि आरा बाड़ा सोख रखे नाच गान के कि आरा बाड़ा सोख रखे नाच गान के कि मारी हाजीपुर सिवान के। एक बार भैया तनी माइक लगाओ कितना मजा आई कि मारी हाजीपुर सिवान के। एक बार माइक कि मारी हाजीपुर सिवान के अदब के तू भगबू समान के। मजा आ गई वाह गाना था। हाँ कि हर रूपवा के असर ना हो ई रूपवा के असर ना हो अप्रीतिया कर गइल पागल कि मोहब्बत कर कि मोहब्बत कर गइल अखिया ना धड़कन के खबर लागल। लेकिन उससे पहले हमारे बॉम्बे में लेके मकनिया कितना सुपर डुपर है आप सब सुन लो। कब बलमुआ के बल्लम सुपर डुपर चला था। ढोढ़ी से शुरुआत कीजिए सुने हैं ना आप लोग। अभी ये ट्रेंड करता हूँ दूध के फैक्ट्री हो गई हाई मरद रंगबाज कि रात भर नचाई बड़े खुशिया कि रात भर नचाई बड़े पिकिया हाई मरद रंगबाज बाकी रही मेचा से सब गायब लाइन लाइन से कि बाटे ए जान तो हर चेहरा उतरल लागत काम तो हर पवनो बिगड़ कि बाटे ए जान तो हर चेहरा उतरल लागत काम तो हर पवनो बिगड़ कि बोला कौन भइल परेशानिया कि बोला कौन भइल परेशानिया। सब कोई के हाथ मोबाइल बकिए के गाना सुनले पड़ल पड़ते तनी एक बार हाथ उठाओ लो हाला के हाथ उठा लो तब एनर्जी मिली। ठंडा लागता घरे बारी सबे कोई से लाज लागता ना कि बोला कौन भइल परेशानिया कि पटना में लेके मकनिया रखले बा
कि चलेला जिला में हमर शासन जानू चलेला जिला में हमर शासन जानू कि नमवा धोते भूत छोड़ हमर शासन जानू कि लगता बढ़िया से आ कइले नहीं खुश हो आ एही से तोहरा से गइल बारुस हो ई लइकवा के लइका टुनटुन भाई कि लगता बढ़िया से आ कइले नहीं खुश हो आ एही से तोहरा से गइल बारुस हो ओमे हमार लइका कि घर के इज्जत के रखता नीलाज हो आना तो बियाह तो से कले तियाज हो लेकिन लाइन म्यूजिक के साथ आई तो बड़ी मजा है लागत बढ़िया से पहले न खुश हो एही से तोहरा से कोई बरस हो घर के इज्जत के रखता नीलाज हो ना तो बियाह तो से कले तियाज हो घर के इज्जत के रखता नीलाज हो ना तो बियाह तो से बोले तियाज हो की बोला कौन भइल परेशानिया की बोला कौन भइल परेशानिया की हाजीपुर में ले ले मम्मनिया रखले बा दूगो नचनिया